अरे अंजोरा में निहार के तका हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू। जहिया देखा देखी होला तो 10 लोग जाला देखे खातिर तो लड़की तो वही घड़ी सबके नजर में आ जाए कि कैसन बिया खराब बिया निमन बिया। हालांकि केहू के लड़की के तो काटे के ना चाहिए। हाँ जी। लेकिन फिर भी पतो कहते कि अब हमारा के मत कह के ला जाके रहे सब केहू देखले बा अरे अंजोरा में निहार के का हम चलिए सासू आचर संभाल के एक जना कहलन कि हम आर्मी में नौकरी कर ले 30 लाख ले। हाँ बियाह हो गई लड़की ससुरा चल गई 10 दिन बाद कहलन कि सुनो तनी भूख लागल बा कॉफी बनाओ लागल बा भूख बाकी कॉफी फरमाई तो लड़की जवाब देके कहती है सुंदर बा रोटी भात पकाई बनाई जो रोटी भात पकाई नहीं जो भाई बियाह करी हम तनी सुन जैसे अपना हम भाई रवि के बिना तिलक के शादी करा दे। आप भी आपकी शादी में तो आएंगे दहेज नहीं लीजिएगा। ओके ढेर लड़का बुलेट खाती जरूर रुसेले। हां ओसन त अपाची खाती तो लड़की कहले बे कि हई जोन गाड़ी में घुमत रह ये हमर बाबूजी दिहले बारो आ तेला पे हमर दिहले आवे कैसे सब कोई देखले बा कि आज तो लजा के ना रहबे तो कहती है कि इहे नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला। जब जयमाला होला तो सबे लड़की के सखेरे सुनना चल फलनवा के तनी दुल्हा देखाई जा गोरबा की करिया बा तो घरी सभी देख ले ताकि लड़की लजाओ तो कहे लजाओ कि है नु जरूरी मजबूरी कहाला अब बाबूजी दुआरे पर करवले जयमाला। बराती घराती देख ली हलो आ 10 गो दुल्हा के यार जो सही जयमाल होला टाइट रहले सब आ जो सही जयमाला होई लड़की कहती है कि आमा जी हमार बात सुनी लफुआ लफांगा देखले अठाह कमारी मार के का हम चलिए सासू अचर संभाल के का हम चलिए सासू एक हमने बेटी के ऊपर गिर गया निर्दयी पापा अगर भे में मारती हो निर्दयी पापा गर्भे में मारती हो बेटी दुलरुई के आँखी के तरुई के बेटी दुलरुई के आँखी के तरुई के सपना उजाड़ती होला निर्दयी
जी हमार बात सुनी और ही लोग देखले बा वो मेरा उरा सबका नंबर बा सब के हु देखले बा नचनिया बजनिया माने दुआरे बारात लगल लगल तुरंत पीट लेके कि सब के हु देखले बा हां अरे नचनिया बजनिया अलैका से आन देखले बुढ़ावा पुरानी कहते कि वीडियोग्राफी वाला देखले लाइट बार का हम चलिए सास लास्ट लाइन कि बाबूजी देखले हलोता हो के खाड़ हो कौन तोरे इज्जते से होता खेलवाड़ हो गोलू राजा रोवेले अच्छा तिप मुँह मार के का हम चलिए सासू अगर बात समझ में आई हो तो ताली बजा दी।